अरे नहीं लन यार तोर दुकान ले, बहुत कचर कचर करत हस। थोड़ा बात ला समझ ना भाई। अरे हम नहीं समझन यार कुछू, चल रे। अइसन ग्राहक मन ला तो मैं भुइयां म दबा देतेंव। पूरा नौकर नौकर मन दुकान में बैठे, सेठ के पता ही नहीं। सेठ ह नहीं हे, सेठ ह नहीं गे हे गा, चल एखर दुकान ले टाइम पास करके आबो। अरे नहीं जा रे, यही कना चुपचाप बैठे रही। अरे चल ना, अभी बैंक खुले पूरा 2 घंटा हे निपोर, मैं बैठ के का आलू छिलबो? अउ कल के जूता डिक्की में हवय, धर ले। फिर ये जूता दूसरा दुकान के ना? अरे कोनो दुकान के रहे, वापस होही त अच्छा बात हे, नहीं होही त धर के आ जाबो। चल। ए का जूता दे हस यार, पूरा 4 दिन में एखर तल्ला निकल गे। ये तो हमर दुकान के नो हे भाई। अरे हरे ना यार, तोरे दुकान के, एक हफ्ता पहिली लेगे रहेन। हमन अइसन कंपनी के जूता रखबे नहीं करन। अरे तुमन वो दिन नहीं आए रहेव यार, तोर सेठ बस आए रहिस अकेल्ला। हाँ, नहीं आए रहे वो दिन तुमन भाई। अइसे कोन दिन यार हमन नहीं आथन, हमन तो रोजे आवत हन। ए जूता ल रख अउ नवा जूता दे, हमला जल्दी जाना हे। वो दे सेठ आ गे, ओखरे में बात कर। हाँ, का हो गे? ए तोर सेठ हे? हाँ, मैं ही दुकान के मालिक हूँ, बता। इमन कहत हे कि एक हफ्ता पहिली जूता ला तोरे तीर ले लेगे हन। ए कंपनी के जूता तो हमन रखबे नहीं करन, अउ तुमन ला तो मैं पहली बार देखत हँव। लगथे सारा मन टाइम पास करे ला आए हे। नहीं गा। सारा ला भी आना रहे।